जियो भाई। अरे भाई खेसारी, अरे तोहार पवन तो हरी साथे बाड़े रे भाई। घबराइले के कोनो बात नहीं के। हाँ तू सोचत रहा है ना कि पवन आई है कि ना आई है। पवन तो जान लिए बाबा कुछ पाबंदी है, यही से सामने से नहीं खिया पावत। ना तो भाई ऐसन सामने सहती ना छपरा गमगमा उठित रे। लेकिन का करवा भाई, तू तो जानते बाड़ा। हाँ भैया हम बुझा तनी रउआ बीजेपी में बानी तो खुल के प्रचार ना कर सकीले, लेकिन कोनो बात नहीं के भैया। राउर प्यार और दुलार आशीर्वाद मिलत रहे ना तो हम चाप दे अकेला ही छपरा के छपरा एक्सप्रेस बना दिल बाने। रउआ तो जानते बानी कि अकेले पूरा पब्लिक हमरा ऊपर टूट पड़ल बिया भाई। तो हम देखते बानी कि पूरा छपरा तोरा के इतना प्रेम से देखत या ना, इतना लोग तो के वोट दीना, ऐसा हम अम्पर वोट से जीतबा हमार भाई कि एकर कोनो जोड़ नहीं खे। काहो कहतारी बाबू कहत रही ना कि पवन बाबू आई है। अरे पवन बाबू हमनी के दोस्त आदमी हवा हो। पवन के तू हेल्प कैले रहा उनकी चुनाव में, यही ते पवन बाबू भी का करत जानते हवा कि पार्टी पौआ के आदमी हो गईले के बाद तनकी तक घबरा जाला, खुल के ना पावेला। ओबरा पवन बाबू निर्दल लड़त रहले तो तू खुल के चल गईला, लेकिन एबरा तू एगो पार्टी में बाड़ा, ऊ एगो पार्टी में बाड़े, यही ते तनी अड़ंगा आ गईला। लेकिन पवन बाबू चाहत अड़े कि घेतारी जीतस विधानसभा के सीट। पवन बाबू के तो लोग तबाह रहे, तनी रेंज बड़ा पड़ गई, हार गईले कोनो बात है, लेकिन तू सहयोग कैले रहला। और सोचत हवा कि तुहारा के लगे इकर पुरजाई केहूँगा कह दी, लेकिन कोनो बात ना है। ई तो सब ठीक बा कि पवन भैया साथे बाड़े, लेकिन एगो रवि किशन भैया बाड़े जौन हर जगह हमरा फेरा में पड़ल बाड़े। उ कोई दी वहाँ से हमरा अच्छा नहीं खेल लागत, हमरा मने मन बहुत तकलीफ बा। अगर वहाँ के समझावल के पार लागे नहीं रहो भैया आ पवन भैया, रउआ सबे तनी मिल के समझाई उनके। खेसारी बाबू घबराइले के कोनो बात ना, उनके समझावे वाला बाड़े मनोज भैया। मनोज भैया तोहरा कुछ बोलले है ना बोलले है ना, उ कहत हवे कि अरे भाई चुनाव के मैटर है, एक दूसरे के आदमी सामने खड़ा बात एक दूसरे के बारे में उल्टा सीधा बोली, राजनीति तनकी तय के बर्दाश्त करिए। खेसारी बाबू कोनो बात ना, तू तो जानते हवा कि हमहू कौनी पार्टी का आदमी है, लेकिन तू हमार दोस्त किस्म का आदमी हो, छोट भाई हवा, तोहरा के हम बहुत मानी ली जा। पवन बाबू देखते हवा तोहके बहुत मानत हवे, रवियो भैया तोहके बहुत मानेलन, तू तो हर जगह देखला ही हवा कि तोहके बहुत रिस्पेक्ट कर ले। लेकिन का करब, राजनीति या जनता के दिखावे के पड़ेला, अपने अपने पार्टी के दिखावे के पड़ेला, उहे हो रहा बा। तेमे घबराइले के कोनो बात ना है ना। तो अबे रवि किशन भैया के भी लाइन पे ले लेब आ लेब तो देखिए रवि किशन भैया तुम्हारा बारे में का बोलिए। नहीं रहो भैया, हम चाहता नहीं कि खेसारी लाल के समान में तनी रवि किशन भैया के तनी ना लेला लाइन पे, तनी उनहू तो पूछा जाओ काहे इतना गरमाइल बाड़े, हाँ काहे बखरियाइल बाड़े। बात तो सही कहा तो पवन बाबू, रुका रुका तनी पूछत है, एकदम डायरेक्ट कॉलिंग करत है हम। अरे वाह, अरे निरहो भाई, का बाल हाल बा, ठीक ठाक बाड़ा न बाबू। अरे रवि किशन भैया हमनी के तो हाल चाल ठीक है, लेकिन खेसारी के बारे में तू जौन भैया बोलत हवा ना, तो वही तो तनी खेसारी डिस्टर्ब हो गई बाड़े। अरे नया नया राजनीति में आयल बाड़े ना, यही तो घबरा गइल बाड़े। अरे उनके बतावल हो राजनीति में ऐसा बोलल जाला, बोलल जाए ना बोलल जाए तो कहते ही इनके पर प्रति जनता के प्रेम उमड़ी रहा। उनके समझावा हो, उनके बतावा राजनीति एक दूसरे पे लांछन लगावल जाए, नेता नगरी है नुआ, एक दूसरे के ऊपर लांछन लगावा, जनता के मूर्ख बनावा, ये कुल करे के नुआ हो। तो बस उनके बतावा कि लांछन लगावल जात बा तो घबराइले के कोनो बात ना बा। कहो खेसारी बाबू सुन लेला ना, अरे कहत रही है ना कि रवि किशन भैया के मन में कोनो खोट ना है, और काहे कि जानते हवा एक दूसरे के ऊपर लांछन लगावल जाला, एक दूसरे के ऊपर कुछ ना कुछ कमेंट कहल जाला, तबे जनता एक दूसरे के प्रति आकर्षित होला। तो तू घबरा मत, तुम्हारा बारे में कुछ बोलत हवे तो तू तो जानते हवा कि कितना बाउर बच्चन उ सुनत हवे, उ तोहरा के जीता ही गाती बोलत हवे। मर्दे तू नहीं, तोहरा के अपन भाई माने ले, उ बहुत आली हमते मिले ले तो कहेला कि यार बहुत बढ़िया हवा खेसारी हो, खेसारी के हम बहुत पसंद करीला। लेकिन तू मर्दे तू नहीं घबरा उबड़ा मत। तो और जानते हवा
अलावा तोहरी साथे रवि किशन भैया हवे, मनोजो भैया हवे, और यहाँ पवनो बाबू आ गए हवे, और रेलिपेंडिस बाबा भी हवे, सब कोई तोहरी साथे है। तो यही तो तनी देखा पवन बाबू तो एक बार और समझा देता तनी खेसारी लाल का। भाई इसमें समझाने का कोई बात नहीं है, अरे ना घबराने की बात है। देखा भाई खेसारी, हमें घबरैया तनको ना तनको डेरैया, ये बूझ लिया कि तुहार सारा भोजपुरिया भाई तुम्हारा साथे बाड़े। आज छपरा विधानसभा के इतना बम्पर वोट से तू जितावा भाई कि देखा कि तहलका मच जाओ। और तू मेहनत कम मत करिया, आ निरहू भैया जौन रणनीति बतावत जास, वही राजनीति के रणनीति बहुत बढ़िया निरहू भैया जानेलन, इनसे बढ़िया कोई ना जानेला। तो यही से हम कहता नहीं भावा, भगवान पे भरोसा रख और जनता पे भरोसा, तो देखा तू विधायक जरूर बन जइबा। बहुत बहुत धन्यवाद भैया रउआ लोग के। हम चाहब कि हमेशा राउर सबके प्यार दुलार हमरा मिलत रहे, और ई खेसरिया राउर हर जगह नाम कमात रहे। और हमरा यह पूरा विश्वास बा कि छपरा विधानसभा एबरी राउर भाई खेसारी जरूर जीती, और रउआ सबका आशीर्वाद बनल रही ना तो लोकसभा जीतब। ई तो अभी शुरुआत है, आगे देखिए मैं क्या क्या करता हूँ। बहुत बढ़िया बहुत बढ़िया बहुत बढ़िया खेसारी लाल, तुहार सोच एकदम अति उत्तम है और बहुत बढ़िया है। और हम चाहब ना खेसारी लाल जीत के विधानसभा में जनता लोग के इतना प्यार दुलार दा कि अगला बार लोकसभा के चुनाव होके लोग सोचे कि छपरा के लोकसभा के जो चुनाव बटे उ तोहरे के उजा के जनता पसंद करे, और लोकसभा के चुनाव जीत के तू हमनी के साथे दिल्ली संसद भवन में पहुंचा। मजा आ जाओ खेसारी लाल, बहुत बढ़िया ए बारी जीता और जनता लोग के भरपूर प्रेम दा, और जय हिंद जय भारत बोल के और अपने देश के आगे बढ़ावल जा हमनी के तब जना मिल का।